आज मैं एक बात शेयर करे खोजत हूँ कि मोर संग ऐसे होयल ना तो मन संग भी होयल केखनो। तो मैं एक बातटाके माने इरको लगे कि माने केखनो राती माने घुमाल टाइम में इरको लागेला माने केहर आय के बॉडी के माने गतार के टच करेना और केहर आहाय को लागेल महसूस होल माने। और उ टाइम में जे बाप रे जीरो को डर लागेल न होय तो चोखू के बंध करबे होलो माने उ पखाड़ी के सब वस्तु के देखे पाबे इरको लागेल माने केहर आय के तोर गाला दबात है बा तोर तोके टाइम के ले जात है बा उड़े को लागेला केखनो बहुत माने बहुत खतरनाक डेंजर होएला माने। तो तोहनी मन संग इरको होयल नका तो ओहे के मैं जाने खोजत रहा और ई वीडियो के बनालो। तो मोर तो हेरी टाइम में होएला 1 बजे से लेके एक बार 3 बजे तक ले होएला। इरको लागेला कि केहर आएला आए के मुखे माने टच करेला, जखन टच करेल सेखन गातार में ना काटा काटा हो जाल, गोटा एक गातारटा माने काटा काटा टाइप के हो जाला। गम पावेल माने केहर धारो थेरो को लागेला केहर हेरी माने बहुत माने डेंजर कहानी। और मैं बातेक नहीं पारो माने केतरा माने डेंजर लागे इल्टा और बहुत डेंजर होएला। और जे लाइफ में कोनो दिन मैं नहीं सोच रहा इरको हो गे ई जनटा मोर संग होते एखान वर्तमान हुआ है कैल राती। तो मैं राउर मन को भी जाने खोजत कि राउर मन संग इरको केखनो घटना हो है नेका। तो राउर मन मोके कमेंट में जानाबा, जुदी तोहनी संग इरको हो है हल मोखो कमेंट में जनाए के बताबा, हले मैं थोड़ा और चेष्टा करम बुझे के। लेकिन।